जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। राजधानी रायपुर म अब होही आर्गन ट्रांसप्लांट। रायपुर के दू निजी अस्पताल ल मिलिन आर्गन ट्रांसप्लांट के मंजूरी। नोएडा म सुपरटेक के ट्विन टावर ल गिराए के रिहर्सल होही, ए दौरान ट्रैफिक बंद रही। पीएम मोदी स्मार्ट इंडिया हैकाथॉन 2022 के फाइनल म भाग ले वाले छात्रन ले रात 8 बजे करही संबोधित। अग्निपथ स्कीम के खिलाफ दायर सबो याचिका बर दिल्ली हाई कोर्ट म आज होही सुनवाई। अवैध खनन मामला म ईडी के कार्रवाई, झारखंड के सीएम के करीबी प्रेम प्रकाश गिरफ्तार। भारतीय पोस्ट उड़ाए आए रहिस पाकिस्तानी आतंकी गिरफ्तार, बोलिन पाक कर्नल ह 11,000 रुपए दिए रहिस, घायल आतंकी ला भारतीय जवान ह दिस खून। देश म 10,725 नवा कोरोना केस आइस, एक्टिव मामला 94,047 होइस। पेगासस मामला के सुनवाई आज सुप्रीम कोर्ट के विशेष पीठ करही। कर्नाटक के तुमकुर के पास सड़क हादसा म नौ लोगन के होइस मौत, 14 घायल। आईएनएस विक्रांत बर 26 लड़ाकू विमान खरीदही नौसेना, बोइंग ह the super hornet के ऑफर। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।